जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नम्है झारखंड उत्पाद सिपाही नू कुँड़ुख़ नू टूड़ुर ती भी सवाल मेनी, तो इदिन नाम याद नन्ना की चिहुट ननोत। तो ईद कविता इसन 1 से 22 नंबर तक रई, तो इदिन ने टूड़की रई, अबड़ारिन अख़ना की चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन, धर्मे बेड़ा निंगन गोहरारई, इदिन ने टूड़की रई, तो इदिन महली लिविनस तिर्किस टूड़का रअदस। लव झुंड, इदिन महली लिविनस तिर्किस टूड़का रअदस। पुरखा डहरे, इदिन महावीर उराँवस। सिनगी दई, इदिन महावीर उराँवस टूड़का रअदस। कुके जिनगी, इदिन टूड़ुस महावीर उराँव। इबड़ा ती रिलेटेड क्वेश्चन भी नन्तोन, तो इदिन ध्यान से दो तीन बार टूड़के बचके ले होके। और पाँचवा नंबर, कुके जिनगी ने टूड़की रई, तो इदिन महावीर उराँवस। नीम एवंदा खंदरोर खंदरदर, इदिन टूड़ुस शांति प्रकाश तिर्की। सत्य नू एका, इदिन टूड़ुर डॉक्टर निर्मल मिंज, झरिया ता राना। चोन्हा नन्ना नन्ना, इदिन भी डॉक्टर निर्मल मिंज। कुद्दकन खने बिद्दकन, उक्कन खने खक्कन, इदिन टूड़ुर डॉक्टर निर्मल मिंज। 10वाँ नंबर, नम्है परता, इदिन टूड़ुर डॉक्टर निर्मल मिंज। 11 नंबर, धूली बेड़ा, इदिन टूड़ुस डॉक्टर नारायण भगत। ओसगा, इदिन टूड़ुस फा अल्बिनुस मिंज। चलकी, इदिन टूड़ुस फा अल्बिनुस मिंज। एन्देर गे ख़ोख़ा तरा, इदिन टूड़ुस प्रोफेसर सुरा उराँव। आ टटखा मन गुसन, इदिन टूड़ुस पीयूष लकड़ा। कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे, इदिन टूड़ुस पीयूष लकड़ा। फिर 17 नंबर, वीर बुधु भगत, इदिन टूड़ुस महेश भगतस। 18 नंबर, भजन, इदिन टूड़ुस भिखराम भगत। सोना बेड़ा, इदिन टूड़ुस डॉक्टर हरि उराँव। छोटा नागपुर, इदिन टूड़ुस डॉक्टर हरि उराँव। हायरे महतो, इदिन टूड़ुस डॉक्टर नारायण उराँव। अख़ना मनो, इदिन टूड़ुस विंसेंट खलखो। आगे एरदत, आगे इसन रई कहानी, मारस अरा भक्तस, ईद कहानी हकी, इदिन टूड़ुस हिकदस इग्नासियुस खलखो, गुमला ता रउस हिकदस। छैना भैना, इदिन टूड़ू प्रभु सहाय तिर्की, एड़पा मने करी ढुक्कु टिंगरिया। 26 नंबर, अंगरिया लोहरा, इदिन टूड़ुस हिकदस डॉक्टर नारायण भगत। 27 नंबर, कैलेस अरा बंकी, इदिन टूड़ू हकी जूलियस तिग्गा, बड़म्बी ता राना हकी, राना मनी रात्रि असानुम। 28 नंबर, सरू कुंवारस, इदिन टूड़की रई जूलियस तिग्गा, बड़म्बी ता। कुक्कोस अरा बछरू, इदिन टूड़की रई जयंती फ्लोरा तिग्गा, कांके नू रात रई। 30 नंबर, मोदऊ खाड़ अरा भेटांगो, इदिन टूड़ुस धनकुमार लकड़ा, लोहरदगा नू रात रअदस, राना मनी। 31 नंबर, नौरी, इदिन टूड़ू डॉक्टर निर्मल मिंज। और 32 नंबर, जोगिस गही केंद्रा, इदिन टूड़ुस प्रो चौटी उराँव। ओन माखा ता एंग्है तुंगुल, इदिन टूड़ुस अहलाद तिर्की। पंखराज अल्बर्ट एक्का, इदिन टूड़ुर बैगा मोजेस खलखो। तो नाम इन्ना कविता लिखचका और कहानी भी कुछ हन्ने लिखचका टूड़ुर गही ईरकत। इतेन रिलेटेड अक्कुन क्वेश्चन नन्तोन, तो इदिन कम से कम दो से तीन बार ईरके ले होके, मेनके ले होके, और क्वेश्चन अक्कुन नाम लगबोत। तो अक्कुन नाम ई टूड़ुर बचउर गही ईरकत इदिन घोख उइके और यही सब रिलेटेड नाम क्वेश्चन भी ननोत मॉडल सेट। तो लगे इन्ना इय्या इन्दम नन्दत, होरमारिन दव उल्ला।